के है यो, दिखता कोन्या तन्नै? ब्याह कर लिया आपने? हाँ, ब्याह करया बाद तो माला पहरा करें। जिंदी जागदी खड़ी और आपके स्यामी, मेरे होंदे सोंदे किसे और के गेला ब्याह कर लिया? मेरे और की तू मर गई थी, ठीक सै? बेशक जिंदी जागती हो, मेरी लुगाई आ। न्यू क्यूकर आपकी लुगाई आ? एक पत्नी के होंदे होड़ दूसरा ब्याह कोनी कर सकते आप। कानून भी इस चीज की इजाजत ना देता आपने। छोड़ आओ जड़े ते लेके आए हो इसने। तेरा दिमाग खराब है के? छोड़ आओ जड़े ते लेके आए हो, इसे मारी ब्याह करया मन्नै। पर तू, तू तो एक छोरी होगी। हेलो, आप, तू नहीं, आप। मैं इसने आप कहूँ? हाँ। तेरै बेरा ना इनका ब्याह हो रहा था, और तू फिर भी आगे माला। क्यांतर जबान लड़ाण लाग रही इससे? ये के है रे यो? न्यू कह, मैं ब्याह कर लिया मन्नै इससे। अरे, ए बेशरम, अरे के करे है यो? क्यों मेरी कोख का कालख पोती तन्नै? अरे। अरे, न्यू बता, अरे तू मन्नै इसे दिन ताईं पाल पोस कोड जोड़ के देख ले। अरे मैं दिन रात खेतां में पड़्या रहा, तेरे भीतर, अरे मन्नै दूध की जगह घी तारया, तू सांड बना दिया। इस दिन ताईं मेरे घर की इज्जत इस तरह ले ली। बाबू, मार ले और मार ले, पर एक बात सुन लो, मेरी लुगाई याए है। इसकी गरीबी तै, इसके ताने तै मैं तंग आ लिया था। देखो, मानो चाहे ना मानो। बेशरम, तन्नै शर्म ना आंदी अपने बाप के सामने बोल देण? अरे, अरे, मन्नै न्यू बेरा होता ना यो इसा काम करेगा, तो मैं को चीटवा उस दिन दाब देता। बाबू, इसमें भाई की क्या गलती है? भाई ने जो भी करया, सही करया है। चुप हो जा तू। माँ, सात जन्मां खातर एक बंधन में बांधे थे ना तमने हम। इन्नै तो एक जन्म भी ना निभाया मेरी गेला। बेटी। मैं कित जाऊँ इब? तन्नै किते ना जाणा। बड़ा रे भाई। ओए, वाह भाई वाह। यही सीन देखना रह रहा था बापू, समझाऊं था पहले ही। यो के समझे था? यो मेरै समझावै है। इसनै तो बेरा कोनी। ए तू किसकी है? तू चली जा, क्यों किसी का घर में आग लगावै सै? चली जा वहाँ। फेरे लेके आया हूँ, लव मैरिज करी है। अरे फेरे तो इसके गेले भी लेके आया था। मन्नै कोनी लिए, जबरदस्ती दिए गए थे। बाप ने लिए थे। अरे। अरे यो कोड गैल लाग ग्या म्हारै, यो म्हारी इज्जत का घात सै, यो कोन्या मानता यो। मन्नै न्यू बता। काट के करते हैं। मन्नै न्यू बता, के कमी राख दी थी हमने? के कमी राख दी थी? माँ, और अच्छाई के है इसमें? अनपढ़ गवार, इसमें क्या है कि ए छोरी, तेरा टीटवा दाब दूंगा। बाबू। घणी मत बोल। क्यों, के घणी ना बोले? सही तो कहण लाग रही है। के गलत कह दी इसने? अनपढ़ कोनी है, गवार कोनी है। अपनी खाल में रह ले। अरे दो आने की क्या के तू म्हारी बहू नै ला क्या की दो आने की? क्या की दो आने की? अरे ना के माँ का बेरा ना, बाप का बेरा ना, के खानदान का बेरा ना। अरे क्या के तू म्हारी बहू नै कहेगा? अरे, ए, ये जो दूसरा आवे ना, दूध भर के, वो रखैल को आया करे। माँ, बस। अरे, वो है मेरे छोरा की जिंदगी में आग लगाण वाली। ना हाथ जोड़ूं, मेरे सुहाग की भीख मांगूं, चले जाओ घर छोड़ के ना। ए, हाथ नहीं बेटी कर रहे, के मार। हाँ, तू मार। लगा इसका आगे। हाथ तो लगाओ कोई सा एक बार। मारे। धर्म पत्नी है मेरी। हाँ, मार ले बाबू, मार ले। डरता कोनी मैं। ठीक है। ए, बेशरम। हमारी का कान पर। माँ, इधर के चाहे तो तू? यही सुथरी लागी है। जब भाई खुश है तो हमने खुश होना चाहिए ना। ना, क्यों खुश रहेंगे ये? इनने तो खुश चाहिए वा। वा देख वा, थप्पा मुंह वाली। आरती तारो इसने। आगे खुश है। तन्ने अपना तो उजाड़ दिया, मेरे घर ने भी उजाड़ के कती आग लाग जागी घर में तू। चुप हो जा, चुप हो जा तू। तन्ने नहीं बोलना किसे आगे, चल भीतर ले चल भाभी ने। चल। और हाँ, कान खोल के सुन लो सारे, तै खास कर सुन लिए। अगर जे, मेरी बात सुन ले, कित्ते जा, कुआं में पड़ जे राम लिकड़, और जै इसतै अगर जबान लड़ाई फालतू बोली, तो दाब दूंगा काट के, बता दी तेरे ते। विक्की। ये गलती रही माँ। बेटी, तेरी कोई गलती नहीं, सब कर्मा की गलती है। म्हारे कोढ़ का कीड़ा है यो। थोड़ा हौसला रख, क्योंकि अगर जब कोई बात समझ में ना आवे ना, तो उन्हें समय पे छोड़ दे, समय सब ठीक करेगा। तब लग सबर कर बाप। लुगाई तो के बांट के, अपने आदमी ने कोनी बांट सकती। मेरा आदमी एक छत के नीचे दूसरी लुगाई के लिए क्यूकर बर्दाश्त करूंगी मैं? बेटी, बस बेटी, मेरे पे ना देखी। आजा बेटी। ना माँ, मैं भीतर कोनी जाऊँ। और बेटा? इस घर में मेरा दाणा पाणी इतना ही था, इब भीतर जाण की ना कहिए माँ। अर के मैं तेरी बेटी में गलती होगी हो तो मन्ने माफ कर दी। बेटी। ये बाड़े ना रह सकती। तू कोई गलती नहीं कर सकती, तू तो वो हीरा है जिसने परखण में बहुत देर कर दी। इस छोरे में परख्या ना गया। हमने बेरा तू के है, तू तो मेरी पारस की मणि बेटी। तेरी कसम है बे, दुनिया का माँ बाप है, पर इसे माँ बाप मैंने जिंदगी में कदे किसे कोन देखे। इनने कदे जिंदगी में मेरी खुशी सुहाई ए नहीं है। जिस तरह तेरे ते दुखी है ना, नुए मेरे ते दुखी हो रहे हैं। भाई, इब क्यों टेंशन लेण लाग रहा तू? इब खुश रह। देखिए, फूल वर्गी भाभी आ गई मेरी, और ये तो इब इसने देख के जळेंगे। थोड़ी रखेंगे भाई, एक दो दिन करके रह जाएंगे, फिर तो माननी पड़ेगी ना। ना मानेंगे तो मना दूंगा। कई दिन हो गए मन्ने आराम ते कहंदे कहंदे, इब कोन डटूं मैं। बात सुणनी है कोना, बात खत्म। तू खुश है ना, और मेरी भाभी खुश है, और मैं भी खुश हूँ भाई। भोग के रह जाएंगे थोड़े दिन, अर या लिकड़ जाएगी के तो अपना आप पे, नहीं तो पड़ी रहेगी एक कोणा में। क्यों पड़ी रहेगी कोणा में? काढूंगा घर ते, तलाक लेऊंगा रे, नुए कोन रखूं, समझ गई? ठीक सै भाई। इन्ने नु सोची, बस ठीक सै, धक्के लाग रहे हैं तेरे, लागे जांगे। अर तू चिंता ना करिए, किम्मे भी कहना पकड़ के चुटिया अर मारिए दे के नीचे, अपना पसीने आवें जो। फालतू सुणने की कोई जरूरत ना है, और किसी चीज की जरूरत हो ना, मेरे ते बता दिए। माँ बाबू ते किम्मे कहिए ना रे, नहीं तो वे बेफालतू फिर नू कह देंगे, भई इसने म्हारे सिर पर चढ़ाण खातर लिया है। ठीक पर सै ना? उसकी ना सुण लिए एक भी। ले, मैं थारे खातर चा पाणी बना दूँ। छोटला है ना, वो असली गुलाम सै उसका, कोई जरूरत नहीं उससे बात बूत करनी। बिघन की जड़ है भाई वो। ना सै वो सै म्हारे घर ना असली। मेरे ऊपर भी न्यू जला है वो, माँ बाबू ने भी भड़का रहा है मेरे खिलाफ। अपने तो जलेंगे, आपां दोनों एक थाली में चट्टे बट्टे आं ना इस मारी। तो हम तो भाण भाई नू ही रवांगे। हाँ, हम तो नू ही रवांगे। इन्ने शर्म है कोन थोड़ी। ले, मैं चाय बना दूँ भाई थारे खातर, हाँ? चाय रहण दिए, नींबू पाणी बना लिए। ठीक सै तो। इब तो हौसले। के हौसले? टेंशन सी हो रही मेरे तो। टेंशन न, कोई फौज मारी सै जो बॉर्डर पर लड़ाई लड़नी तने? उस ते कम भी ना है। अरे यार, हो लिया तो बॉर्डर पार कर लिया अपन, वो गेट है बॉर्डर था। चिंता ना करे, एक तू भी राजी और मैं भी राजी, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी, बोल्या कर। हे भगवान, मन्ने क्यों नहीं ठा ले? कित गए थे, बता के तो चले जांदे, मैं उड़ै जाऊंगी। ये बता दूंगा, ये जो घर में खाड़ा उतर रहा है ना, रोवे मत ना, रोवे मत, तावला ही ठीक कर दूंगा ये मामले ने। बांध के आया सूं इनका रा। के राह बांध के आए स्याणा, तम तो बाहर लिकड़ जाओ, मैं कड़ै जाऊं? मेरी तो एक बेटी थी मन की, वा भी काढ दी सत्यानाशी ने। इसा भी बेटा होया करे के? जामनी थी बाबू, इसने काढ दियो। मेरे ऊपर यकीन सै, विश्वास करे सै थोड़ा बहुत, तो मैं कहूँ सूं तने, कत्ती चुप हो जा। और घणा टाइम नहीं, सिर्फ 5-7 दिन का टाइम दे दे। 5-7 दिन में मैं छोरे ने तो इसा कर दूंगा, यो जो तू कहेगी ना वो करेगा, इन्हें दो दे लेगा नहीं। ये छोरी भी तो इसे कानी बोल रहा है, यो एक सपोर्टर। कर दिया ही छोरी का भी इलाज मन्ने। इनकी ससुराल गया था, उनकी गलती कोन्या, बहुत बड़ी आदमी सै, सारी गलती इसकी सै, तेरी छोरी की। फिर इब के वो मान जाएंगे, इब के ले जाएंगे उसने? ये तो कति साफ नाटैं थे। अब थारी छोरी की म्हारे घर में कोई जगह नहीं। फिर जोड़े हाथ पां, के करूं, मनाए सैं, आवेंगे 2-4 दिन में, ले जाएंगे इन्हें। देख ना स्याणा, एक तो या बेटी है, अपने भाई का घर उजाड़ दिया, अर एक वा बेटी थी, अक इतनी जिल्लत सहन करके फिर भी इस घर में पड़ी थी। पर भारत है। एक म्यान में दो बरछी ना खटावे। या छोरी अर यो छोरा बड्डा, ये दोनों के दोनों म्हारे कोई पूर्व जन्म के दुश्मन आगे घर में, हमने लाग रहे हैं सतान। इसे बेटा जामण तो बांझ रह जाती ठीक था। म्हारे हाथ में सै, ये तो सब उस परमात्मा की मर्जी सै। ठीक सै स्याणा। रो मत, हैं? करूंगा इसका राह, बांध रखा है मन्ने। देखी जागी, इब तो मालिक भरोसे बात। ना, ना, मैं एक बै एक आदमी ते मिल के आऊं हूँ, हैं? रो मतना तू कती, सिर्फ 5-7 दिन का टाइम दे मन्ने। कर दिया काम इनका। ठीक सै छोरा। न्यू बोले, 5-4 दिन का टेम दे, मन्नै तो इस दुश्मना के एक घड़ी काटणी मुश्किल हो रही है। मैं इसनै क्यूकर देखूं, मेरी बेटी घर तै चली गई। अरे या, इसका घर का बेरा ना, गाम का बेरा ना, इन्हें बोलण का बेरा ना। मेरा छोरा क्यूकर मुट्ठी में कर लिया। वा देवी भीतर पड़ी होगी। भीतर ही पड़ी भाई, और किस जगह होगी? आज तो माँ बाबू भी कोनी दिखे सवेरे के। के बेरा कित जा रहे हैं, मैं तेरे बता के जा भाई, तन्नै बेरा ही कोनी ना बेरा। मेरी छुट्टी हो जाए, मैं न्यू सोचूं, मैं कम से कम छुट्टी होया बाद तो घर नै रहवां, पर नहीं, खुद तो कित जान। छुट्टी आले दिन तेरे फोन ना टिकणगे भाई। ओ तेरी ले है। आज तो प्रधान जी का मैसेज आया छोटला का। के कहा है? लागे सुधर गया दिखा है। तन्नै लागे भाई सुधर गया। अरे सारे लाइन पे ले दूंगा मैं धीरे धीरे, देखिए तू। ठीक है, सुधर गया तो भी अच्छी के बात है, देख तो लूं। क्या हो गया? सारी प्रॉपर्टी रीना अर छोटला का नाम करवा दी बाबू ने। रीना अर छोटला का नाम? भाई, मतलब, तू और मैं दिखा। ना। और तू तो बेदखल कर दिया। यो कौन सा मतलब हो गया? इसका मतलब हम जामे ना राखी के उसने? बता। इसा भी कोई माँ बाप होया करे? उनका खुद का जाम होगा तू। ना पड़ोसियां के ठा के ल्याए थे। लागत न्यू है। लागत न्यू है। किसी बात करण लाग रही है यार? आ तो जाण दे, बूझ लूंगा मैं। बाबू। बाबू। के करे आयो? ये कर दिया भाई। या प्रॉपर्टी किसका नाम कर दी आधी? इसका नाम अर रीना का नाम किस तरह कर दी? मैं किम्मे कोनी कहता रहा। और मैं भी किम्मे ना लागती के बाबू? थारी तो औलाद होवांगे। तू चुपचाप खड़ी रह। ब्याह दी, ठा दी, तेरे घर बार की, और तन्ने तड़के लेण आवेंगे। अपना चुपचाप डिग जाइए, तेरा तो सही हो। और तू बता भाई, कौन सै तू? कौन सूं? हाँ। थारी औलाद सूं, थारा खून सूं। अच्छा। तेरे पे के सबूत है? ना, ना, जब यो म्हारी इज्जत की रैली काढता हांडै था, जब नहीं था तू म्हारी औलाद है। मेरा जो विक्की के मन में आओगा वो करेगा, कर ले इब, हम तन्ने रोकां सां। तो बाबू, यो कौन सा मतलब होया बे? मतलब यो सै, उसतै तलाक देने की कह दी ना मन्नै, इस मारी करण लाग रहे सब किमे। न्यू दिखै भी दूसरी लुगाई लियाया, सब किमे इस पर करवाओगा, सब किमे इसका नाम होगा। जब इनने करवाया सारा मन्नै बेरा है। तो न्यू कर। न्यू ना करवाया, अपना अड़े तै ठा के ताम तमूरा खूं जा, कुछ नहीं है तेरा, बेदखल कर दिया। राजी राजी जागा के पुलिस बुलाऊं? बाबू, इसी बात क्यों करण लग रहे हो? तू चुप हो जा ना बेबे। घणी पंचायत। तेरा नाश करया उड़ै सही हो, उड़ै तो उनका कर काई, आड़ै आके मेरे घर का कर दिया। इसने क्यों कर दिया बाबू? तमने कराया नाम सब किमे, तमने कराया खुद। झाड़ पे दूंगा, म्हारा कुछ नहीं लागता तू। वा म्हारी बेटी सै, अपनी तो बात कर रहे, तेरे तो बात नहीं कर रहे हम। मैंने ऊपर उस छोरी के मार बिगन की जड़ के दो रपटे। आए, तेरे समझ में नहीं आती। मन्नै बेरा है, उन्हें सिखा दिए होंगे, पढ़ा दिए होंगे, यो तो सही उसका गुलाम। वा मेरे थोड़ी आणी थी, इसकै आणी थी, वा गलती तो मेरे आगी। नहीं, तन्ने सही कर रखा गुलाम। पर तन्ने शर्म आणी चाहिए, हैं? इनके कैसे तू ये आणी चाहिए थी? अरे गंदे आदमी, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटे का हो सै, अर वा उसका मुकाबला करेगा तू? अरे वा तन्ने घर तै काढे पाछे भी बेचारी ने म्हारी मान, मर्यादा, इज्जत सब क्यां का ध्यान राख्या, और तन्ने म्हारी माटी पीटी सै समाज में। क्यों थूक मिलावै है? पकड़ के बाहर काढ़। माँ, कोई जरूरत कोनी काढण की, मैं चल्या जाऊंगा। गोड्डे कोनी टिक रहे मेरे, कमाण लाग रहा हूँ, बाहर रह लेंगे लेके, इसने ले जाऊंगा मैं तो। रह ले ना। जा स्याणी, बैग लेके अपना। हाँ, चल, लिकड़ जल्दी, करो छिड़ाड़े। हाँ, तो जाऊंगा बाबू, तम तो छिक्के भर गया थारा। रुक जा, रुक जा। तमने सब किमे ले लिया। कत्ती छक गए। 1% भी नू कोनी होण दी कि तै मेरा बाप है या मेरी माँ है। बिल्कुल जम्मा नू बिरान माटी करके काढण लाग रहे हो। ध्यान रखियो या बात। अरे तन्ने, तन्ने कोई कर दी ना। इब लिकड़ जा, तू क्यों म्हारा खून पीवै सै? जाओ। तन्ने कोन जाणा मेरी गेल? हैं? एकली चली जांगी। तू रह अपने माँ बाबू धोरै। क्यों? भाभी। किसी बावली बात करण लाग रही तू, कित जागी अकेली, कित रहोगी, कित गड़ेगी जाके? बावली बात ना करती, कति स्याणी बात करूँ हूँ। जब तेरे धोरै जमीन नी, जायदाद नी, प्लाट नी, ना तेरे धोरै पैसा धेला नी, तो तेरा करूंगी के भाई मैं? रेखा, के बोलण लाग रही तू ये? कति सही बोलण लाग रही हूँ। मैं तो न्यू आई थी, अक ले भरया घर है, सब क्याहें की मौज सै, काचे काटिए तू। पर तेरे धोरै किमे सै ही नहीं, तो मैं तन्ने गैल गैल राख के करूंगी के? अरे तो फिर और कमा लेंगे। अरे रुपये तो मैं अपना कमा लूंगा, और ले लेंगे। कमा ले अपने माँ बाबू खातर, अर रह इनके धोरै, मन्ने तेरी जरूरत कती नहीं है, अर मेरा पीछा करने की कोशिश मत करिए। रेखा, तू सुन तो। भाभी, एक बार बात रेखा, रुक तो जा, सुन तो ले। वाह, यो के होया? सात फेरे लेके आई थी, सात वचन भरे थे, सात जन्म की कसम खाई थी, जा इबे निभाण खातर। अरे, खानदानी घर की थी ना। हाँ। क्यूकर रुकेगा अड़े? संस्कारी थी। हाँ, बता, इसे संस्कारी बहू मिलने से दोबारा। जा बेटी, जा। अरे, क्यों खड़ा सै बाड़े तू? तन्ने तो उसका साथ निभाना चाहिए। और इसने के कहो स्याणा? ये कौन रही सपोर्टर? जा, तेरी भाभी गई, जा। खानदानी बहू की घर गई बेटा, अरे तेरा क्यूकर जी लाग रहा होगा, जा, लिकड़ अड़े तै। अरे ना। बाबू। हाँ बेटी। बाबू, वो के कह रहा था ना, वो जमीन सब के मेरे नाम करवा दी, वे कागज चाह रहे थे। हे बावली बेटी, तू हकदार थी उसकी, तेरी प्रॉपर्टी थी, तेरे नाम ना कराऊंगा तो और किसके कराऊंगा? बाबू, वो के था, वो जमीन के कागज घरां रहे थे, कुछ समझ में ना आई बात। ये बेटी, इसमें समझ में क्या आना था? ये तेरी प्रॉपर्टी तेरे नाम करा दी। ना बाबू, मन्ने कुछ ना चाहिए। जिस हक ते इस घर में आई थी, मेरा वो हक ए ना रहा। फिर ये जमीन जायदाद, ये मेरे किस काम की? सही कहा बाबू, असली हकदार तो तै है हर चीज की। मैं तो नुए भरम में जी रहा था, घर ना लक्ष्मी होते हुए मन्ने कदे उसकी कदर कोनी करी। माँ बाप ती कदे माँ बाप कोन समझ्या, भाई ती कदे भाई कोन समझ्या। अरे जिसने मेरा एक एक सेकंड ध्यान राख्या, खाण का ध्यान राख्या, सवेरे उठता नीचे पैर टेकण तै पहले चप्पल पैरां में आ जाया करती, और मन्ने उससे कदर कोनी करी। बाहर ने अपनी इज्जत सी कराई, घर ने माँ बाप ने इतनी बढ़िया लुगाई ला के दी, कदे उसकी कदर नहीं करी। घर ने लक्ष्मी होते सुहाते मन्ने उसकी कदर कोनी करी। जिसने मैं सबकी मान्या करता, सबकी मैं सोचा करता, पर 2 मिनट में छोड़ के चली गई। उसने बस एक ही चीज ते प्यार था, प्रॉपर्टी ते। अर मैं मूर्ख आदमी जो मेरे खातर दिन रात एक राख्या करती, बेड ते नीचे कोनी उतरया करता, उसते पहले चप्पल ल्या दिया करती, मेरा खाण का पीण का सारा ध्यान राख्या करती। अर मन्ने कदे उसकी कदर कोनी करी, ना कदे माँ बाप की कदर करी, ना कदे भाई की करी। सही कहो बाबू, मैं इसे लायक हूँ। यानी ये इसके मगरमच्छ के आंसू हैं, इके बहकाए में मत आ जाइयो। यो इब हमने फुद्दू बना के फिर घर में बड़ना चाहो तो बड़न ना दूं, लिकड़ जा अड़े तै तू। ना बाबू, कोनी बड़ूं मैं घर में, कोनी रहूं मैं इस घर में। के हक है मेरा इस घर में? कोई हक नहीं तेरा। जिसके माँ बाप का हक है, उसकी औलाद तू कह के बात कर ले, ऊंची आवाज में बात कर ले, इसी औलाद का होण का कोई फायदा कोनी। होते घेटी में गूंठा दे देना चाहिए। और मैं तो बहुत गंदा बालक हूँ बाबू, तमने शर्म आती होगी कि किसी औलाद पैदा करी मैंने। बेटा, हमने तेरी जरूरत है, तू इसी बात ना कहो। देख, देख के तावड़ा कालजा फटे है। जी तो यो करे तेरे भी नाश्ते पे दूं। कल ताई यो जब अड़त करके तो, जब नहीं दिखी तो नहीं हो। बाबू, मारो मेरे, मारो मेरे, जान तै मार दो मन्ने बाबू। कोनी चाहिए मन्ने इसी जिंदगी, जिस जिंदगी में मैं अपना का ही नहीं हो पाया, के फायदा आया जिंदगी जीण का? हाँ तो मर जा, जा, निकल अड़े तै। हाँ बाबू, मर जाऊंगा मैं। के कहण लाग रहा बाबू? ठीक है, मरे पाछे मेरी के कदर रह जाएगी, मेरी के इज्जत रह जाएगी, मेरी के जगह रह जाएगी अड़े? ए आच्छी बावली बेटी सै, ए बेटी बना के ल्याया सूं। जब इस जिसे गंदे तै पैंडा छूटेगा ना, तो अपनी बेटी का खुद कन्यादान कर दूंगा मैं। पर इसे गैल तेरी जिंदगी खराब ना करूं। बाबू, इसकी गेल सवा सेर की हूँ मैं, इस बिना मेरी कोई कदर कोनी बाबू। गलती मानण लाग रही है। हाथ जोड़ के कहूँ, इन बालकां ने एक मौका दे दे बाबू, तेरे पाँव पकड़ूं। ए बेटी, इनकी तो मैं ना भी सुनूं। ए, तेरी बात तो मैं टाल ना सकता। देख ले, ओ गिरे ओड़, देख, या वाए बहू सै जिसकी तन्ने कदे कदर नहीं करी, और आज भी या न्यू चाहवै सै तू घर में रह। रीना। हाँ, हाथ ना जोड़ो। मैं माफ करण के लायक तो कोनी, बहुत बड़ी गलती करी है मन्ने। सही कही है किसे बड़ा बुड्ढा ने, लुगाई हर चीज बांट सके है, पर कदे अपना आदमी नहीं बांट सकती। अर तै मन्ने इतनी बड़ी गलती कर दी, इतना बड़ा पाप कर दिया, उसके बाद भी मन्ने अपनाण लाग रही है। सही कहते माँ बाबू मन्ने, हम बहू कोनी ल्याए, लक्ष्मी लेके आए हाँ। और रीना, तू तो एक अच्छी पत्नी बन गई, पर मैं एक अच्छा आदमी नहीं बन पाया। माफ कर दिए मन्ने। न्यू हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करो। के आपां एक नए सफर की, एक नई जिंदगी की दोबारा तै शुरुआत ना कर सकते? कर सकां हाँ बाबू, आज तक हो सके है मन्ने बहुत झूठ बोल दियो आप पे, और आज मेरा वादा है, आज के बाद रीना की आंखां में आंसू तो बहुत दूर की बात है, इसने कदे जिंदगी में इतना भी महसूस कोनी होण दूं कि या किते और सै। देख ले, यो तेरे ताईं लास्ट मौका दिया जा सै, समझ गया? ना तो मैं न्यू भूल जाऊंगा अक मेरे दो बेटे थे, मैं न्यू मान लूंगा मेरा एक था। ना बाबू। अब तू भाई एक काम कर, इस छोरी ने बैठा मोटरसाइकिल पर, अर इन्ने छोड़ के आ ससुराल। बेबे, खुश रहिए।